आज हमनी कक्षा में पढ़ब वर्ण परिचय। ठीक है, की पढ़ब? वर्ण परिचय। वर्ण के फट्ठा भाषा में लिखबो वरण। ठीक, की लिखबो? वरण परिचय। এটা रह गेलो फट्ठा भाषा में परिचय। तो एक से पहले हमें फट्ठा भाषा के वर्ण परिचय में are भी 2-3 गो वीडियो अपलोड करते रहियो। उटा यदि ना देखल है तो जाके देख ले। उटा देख लेबे तो तोरा इटा देखे में बहुत आसानी हो जेतो। ठीक, बहुत आसान रहतो समझे में। तो देख वर्ण, हाँ पहले आप बता दिलियो फट्ठा भाषा में कि वर्ण होइत रहो हिंदी में 2 गो, एगो लागो तोर जाके व्यंजन वर्ण और एगो स्वर्ण वर्ण। तो स्वर्ण वर्ण के पूरी तरह से कंप्लीट है चुकल हो, मतलब स्वर्ण वर्ण के बारे में हमें पढ़ाई चुकल हो। अभी चला हलो व्यंजन वर्ण, जकर में आवो क ख क से लेकर एकदम ज्ञा तक। तो एकर में टोटल मूल, ठीक, मूल खट्ठा शब्द में वर्ण मूल खट्ठा व्यंजन वर्ण हो 29 गो। ठीक हो, साक्षिक वर्ण हो 2 गो, एकर बादे महाध्वनि हलो 4 गो, सब मिला के भेजा हो तो 35 गो। ठीक, तो उटा हमने देख चुकल हो। आज हमने एकर बारे में डिटेल से देखबो। की देखबो? व्यंजन वर्ण। ठीक, व्यंजन वर्ण। अब देखे व्यंजन ये सब खट्ठा में लिख दे हो। खट्ठा में तो वही प्रश्न व्यंजन। ठीक, इटा भए गेलो तो खट्ठा भाषा। कौन भाषा भए गेलो? खट्ठा भाषा। व्यंजन वर्ण, एटाके कहत रहो वर्ण, वरणटाके कहत रहो वर्ण। ठीक, और व्यंजन, ठीक, व्यंजन भए गेलो तर जाके आसान व्यंजन। तो सर एकर से पहले हमने देख रहलियो क ख वर्ण। ठीक, नंबर 1 पे की देखो क वाला वर्ण। ठीक, क वाला वर्ण को या वर्ण को। इटा भए गेलो तर फट्ठा, इटा भए गेलो तर हिंदी, इटा भए गेलो तर फट्ठा, इटा भए गेलो तर हिंदी। तो क वर्ण में देख है ना, क वर्ण को या फिर वर्ग को, वर्गे ले लियो काहे जो वर्ण तो 2 गो भए गेलो ना, स्वर्ण और व्यंजन। तो क वर्ग में देखियो, क वर्ग में की क्या आबे तो देख ध्यान से। हां, एगो क आइतो, एगो ख आइतो, एगो ग आइतो, और एगो घ आइतो, और एगो अंग। तो अंग टी के खट्ठा भाषा से हटा देल गेलो, मतलब अंग के खट्ठा भाषा में प्रयोग ना हो। तो कई गो रह गेलो टोटल? क है गेलो, ख है गेलो, ग है गेलो, घ है गेलो और अंग। तो ले देके सब मिला के कई गो? 4 गो। ठीक, कई गो? 4 गो। एकर बाद देख नंबर 2 पे, हाँ 2 में चौ छौ आबित रहो तो हमें ओकरा के कहबो चौ वर्ग, है ना। चौ छौ के चौ वर्ग, प ख के प वर्ग, ट ठ के ट वर्ग, त थ के त वर्ग, प फ के प वर्ग, सब बारी बारी से देखो, है ना। तो क ख में देख लेलिए, वहाँ क भी खट्ठा भाषा में रहो, ख भी रहो, ग भी रहो, घ भी रहो, अंग भी रहो, नहीं अंग नहीं रहो। ठीक, अंग खट्ठा भाषा में नहीं रहो, है ना। क रहो, ख रहो, ग रहो, घ रहो, अंग खट्ठा भाषा में नहीं रहो। ठीक ना, क्या के रहो? क रहो, ख रहो, ग रहो, घ रहो, अंग खट्ठा भाषा में नहीं रहो, टोटल 4 गो। अब देख चौ वर्ग में, चौ वर्ग में तो चौ रहतो, ठीक, ओकर बाद छ से छाता भी रहतो, ज से जहाज भी रहतो, और झ से झंडा भी रहतो, और इयाटा तो रहबे करतो, है ना, इयाटा रहबे करतो। तो सब मिला के एकर में 5 गो हो, कई गो हो? 5 गो। ठीक, यहाँ के रहबे करतो, यहाँ के बहुत ही ज्यादा प्रयोग हो, यहाँ लिख दियो, यहाँ के प्रयोग सबसे ज्यादा होइत रहो खट्ठा भाषा में, यहाँ तो बहुत भेटाइत रहो। ठीक हो, खट्ठा भाषा में यहाँ लिख दियो, है यहाँ के स्पेशल लिख दियो। ठीक, वेरी वेरी इंपॉर्टेंट स्पेशल खट्ठा। ठीक, खट्ठा देख भाषा, भाषा ऐसा लिख दियो खट्ठा भाषा में, खट्ठा भाषा। ठीक हो, में खट्ठा भाषा में ये जो इया हो ना, ऐसा इया, ठीक हो, इया अधिक भेटा हो। ठीक हो, यहाँ के खट्ठा भाषा में यहाँ के प्रयोग, है ना, देख प्रयोग लिखो तो ऐसा, प्रयोग लिखो तो ऐसा, लेकिन एकरा खट्ठा भाषा में लिखबो तो देख ऐसा लिखबो। हाँ, खट्ठा भाषा में लिखबो, ठीक, तो भाई तो प्रयोग। ठीक की भाई तो देख पर यो के जगह में जो के योग हो तो प्रयोग। ठीक है ना, देख खट्ठा भाषा में यहाँ के प्रयोग, प्रयोग मतलब प्रयोग। ठीक, प्रयोग मतलब प्रयोग, है ना। तो प्रयोग के जगह हम लिख सकली प्रयोग, ठीक, प्रयोग। देख यहाँ जब प हो ना तो प ठीक है, यहाँ लिखल देख प है ना, देख फटाफट से कैसन कर प के प हिंदी में ही हवे तो रोटी एकरा अलग से लिखल जाए तो य के प्रयोग फटहा भाषा में ना हतो, ओकर जगह ज का प्रयोग होतो, ओकार ओकार होतो और गो गो रहतो। तीसरा भाषा में तो फटहा भाषा में या के प्रयोग, ठीक हो, मतलब प्रयोग अधिक भेटा हो की हो बेसी, अधिक के की कहबे बेसी है ना, बेसी एकर मतलब अधिक भए गेलो, बेसी मतलब अधिक, ठीक, अधिक अधिक भेटा हो की हो अधिक भेटा हो, ठीक हो, भेटा मतलब मिलो हो, भेटा है, ठीक, अधिक भेटा है। तो खट्टा भाषा में डबल हो ना हवे तो की हवे तो एक एक हवे तो सिंगल है। तो कहे मतलब ये है गेलो कि जैसे देख हिंदी भाषा में की हवे तो क ख ज्यादा नहीं पढ़ तो यहाँ के प्रयोग कहीं कभार कबीरे मुश्किले से देखल मिला हलो यहाँ के प्रयोग, लेकिन खट्टा में ओटे सबसे ज्यादा तोरा देखे के मिलतो। जैसे हम खट्टा भाषा में लिखबो हिंदी में जैसे लिखल माँ, ठीक हो, हिंदी में की लिखल माँ, ठीक, बहुत ही अच्छा वर्ड माँ, ठीक, इटा तोर भए गेलो हिंदी में, की भए गेलो हिंदी में। पर हमनी खट्टा भाषा में माँ के की कहते रही ना, खट्टा भाषा में देख खट्टा में है ना, खट्टा में हमनी माँ के की कहते रहे माई है ना, खट्टा भाषा में माँ के की कहते रहो माई। तो देख कैसा लिख दी माँ में अगर माँ और यो लिख दी यो, ठीक, देख यहाँ के प्रयोग करो ना तो इटा भए गेलो तोर माई, ठीक, की भए गेलो खट्टा भाषा में माई। तो देख कितना बैठा यो टी ठीक, मतलब यहाँ के प्रयोग हो गेलो ना माई ऐसा लिखी खट्टा भाषा में। तो कहे चाहे कि चौ छो में जितना भी वर्ण हो, च हो, छ हो, ज हो, झ हो, इया हो, तो यहाँ के प्रयोग सबसे ज्यादा हो, मतलब यहाँ का प्रयोग सबसे ज्यादा होवे हो। जैसे मैं कह दिलिए माँ, माँ के खट्टा में लिखो माय, देख यहाँ के प्रयोग गेलो ही, यहाँ हेडलाइन कर दे यहाँ के प्रयोग भई गेलो। एकर बाद देख आरो एग्जांपल ले लियो, आरो एग्जांपल जैसे ले लियो नहीं, हिंदी में हमने की लिखित रही नहीं, एकरा खट्टा भाषा में हमने कैसा लिखबे रखी है, खट्टा में जब हमने यहाँ लिखबो, ठीक, तो नहीं टा के लिखबो नाय, की लिखबो नाय, देख ऐसा खट्टा भाषा में फिर से य के प्रयोग मतलब यहाँ के प्रयोग हो गेलो, ठीक, यहाँ के प्रयोग होलो कि ना, तो ले देके कहियो कि यहाँ के प्रयोग सबसे ज्यादा हवित रहो। एक उदाहरण भे गेलो माँ, दूसरा उदाहरण भे गेलो नहीं, तीसरा ऐसा उदाहरण में ले ले देखे ना छोटो किधर में की कहते रहो माँ हमको गोदी में ले लो है ना, माँ हमको गोदी में ले लो मतलब कोरा में ले ले है ना, तो गोदी की कहबो गोद में, ठीक है ना, देख गो में ऊपर गोद, गोद में मतलब कोरा में ले ले। खट्टा भाषा में की कहबे कोराई ले ले, की कहबे कोराई ले ले ना, कहबे कि गिदरटा के तनी कोराई ले ली तो है ना, गिदरटा के कोराई ले ली है ना, कहाँ ले ले कोराई, तो कोराई में देखी यहाँ टी एलो कि नहीं है ना, कोराई भे गेलो तो ठीक, गिदरटा के कहाँ ले ले कोराई ले ले है ना। तो यहाँ से देख भे गेलो यहाँ के प्रयोग कितने ज्यादा हो, माँ ओकरा खट्टा भाषा में लिखो तो माँ यहाँ के प्रयोग, नहीं मतलब नाय तो खट्टा भाषा में यहाँ के प्रयोग भे गेलो, गोद में ले ले क्या भी गोदी में ले ले नहीं बोलते, तो खट्टा भाषा में कोरा में ले ले तो कोरा है। तो यहाँ के प्रयोग हम बोले चाहिए कि सबसे ज्यादा प्रयोग हवित रहो खट्टा भाषा में। हिंदी में देखे थे कभी कभारे देखल मिले रहो, लेकिन खट्टा भाषा में यहाँ के प्रयोग सबसे ज्यादा हवित रहो। ओटे लिख दे देख है ना, खट्टा भाषा में यहाँ के प्रयोग मतलब इटा लागो खट्टा भाषा के और हिंदी भाषा में लिखो ऐसा प्रयोग बेसी भेटा हो, ठीक हो, बेसी मतलब अधिक भेटा हो है ना। हिंदी में जैसे इटा तोर जैसे एग्जाम्पल दे गेलो तो हम इटा तोरा जैसे लिख दे है ना, तो खट्टा भाषा में जैसे ऐसा लिखबे, ठीक हो, जैसे जैसे हिंदी में इटा रह गेलो तो एक नंबर माँ के उदाहरण, दो में नहीं के उदाहरण, तीन नंबर में गोद के उदाहरण। तो यहाँ तक हमने क वर्ग देख लियो, क वर्ग में टोटल 4 गो हो, अंग के हटा दिलो, च वर्ग में सोबे हो। एकर में खासियत बात ई हो कि यहाँ के प्रयोग सबसे ज्यादा भेटा हो, मतलब सबसे ज्यादा होइत हो, ठीक। अब देखो टट हो, तो अब इटा हम मेटा दियो आ टट हो देख, अब देख ट वर्ग, कौन सा वर्ग ट वर्ग, नंबर 3 लाइन पे ट वर्ग हम भी देखो, ठीक हो, कि कौन सा वर्ग देखो ट वर्ग, ट वर्ग। तो ट वर्ग में देख, ठीक, ट वर्ग में ट रहतो, ठ रहतो, ड भी रहतो, है ना। ट ठ ड रहतो और एकर में दू गो नया जोड़ल गेलो, ठीक हो। एगो ड के जगह जगह में ना एटो रहतो और तल बिंदु वाला ड, ठीक हो। और ओकर बाद तो जाके ढ और एकर में एगो तल बिंदु वाला ढ, इटा नया जोड़ल गेलो और मूर्धन्य तो खैर खट्टा भाषा में ठीक नाय रहतो ना। तो आप देख के भई गेलो 1 2 3 4 5 6, है ना। इटा तो खट्टा भाषा में ना रहतो, ठीक। मूर्धन्य खट्टा भाषा में ना रहतो, मूर्धन्य के जगह पर एक मित्र दंतन्य को। तो यहाँ देखे रखिए ट ठ में ट रहित रहो, ठ रहित रहो, ड रहित रहो, ढ रहित रहो, मूर्धन्य रहित रहो। लेकिन एकर में से सबसे पहले देख हटावल कर गेलो और जोड़ल कर गेलो, तो कहवे कि मूर्धन्य ठीक हटा दियल गेलो, है ना। पहली बात ट ठ वर्ग में मूर्धन्य के हटा दियल गेलो, ठीक हो। एकरा हटाया गया है तो यहाँ लिख दिए है देख हटाया हटाया गया है, ठीक है। ओकरा हटा दियल गेलो तो कभी मूर्धन्य को और नया जोड़ा गया है तल बिंदु वाला सब, ठीक। यहाँ लिख दिलियो देख नया जोड़ा गया है, ठीक। नया जोड़ा गया है कब सर एकरा कब जोड़ल गेल हो तो याद रखिए 2010 में जोड़ल गेल हो। कब जोड़ल गेल हो 2010 में। कोकरा कोकरा जोड़ल गेल हो तो तल बिंदु वाला ड और तल बिंदु वाला ढ, ई दुइयो के नया जोड़ल गेल हो, ठीक। और एकरा की कहल गेल हो तो एकरा कभी उच्छिप्त व्यंजन, ठीक। एकरा की कहल गेल हो उच्छिप्त व्यंजन, है ना। उच्छिप्त व्यंजन, उच्छिप्त व्यंजन, ठीक। तो एकरा कहल गेल उच्छिप्त व्यंजन, ऐसा ना मित्रों खट्टा भाषा में उच्छिप्त व्यंजन। तो एकर में देख के भए गेलो एगो ट और ठ, पहले से ड और तल बिंदु वाला ड, एगो ढ और तल बिंदु वाला ढ, तो यहाँ 2 यहाँ 2 4 5 6, जैसे नंबर कर दे 1 2 3 4 5 6, टोटल कितना रह गेलो 6 गो, है ना। अब तोर से क्वेश्चन पूछतो देख सब परीक्षा में क्वेश्चन पूछतो, इटा से बहुत सारा क्वेश्चन बनो। पहले क्वेश्चन पूछतो कि ट वर्ग में के गो व्यंजन हो, है ना। क्वेश्चन पूछतो ट वर्ग में के गो व्यंजन हो, उसका आंसर करने सर 6 गो व्यंजन हो। के गो व्यंजन हो 6 गो। अगला क्वेश्चन पूछतो ट वर्ग में के गो हटवल गेलो तो कभी एक हटवल गेलो, उटी कोन लगो तो मूर्धन्य के हटा दियल गेलो। ट वर्ग में के गो जोड़ल गेलो तो कभी 2 गो जोड़ल गेलो, कोकरा कोकरा जोड़ल गेलो तो तल बिंदु वाला ड और तल बिंदु वाला ढ, ठीक हो। ट वर्ग में जो तल बिंदु वाला ड और तल बिंदु वाला ढ के जोड़ल गेलो कौन सा साल में जोड़ल गेलो तो आंसर कभी 2010, कौन सा 2010। फिर क्वेश्चन पूछता कि ट ठ में जब तल बिंदु वाला ड और तल बिंदु वाला ढ के जोड़ल गेलो ओकर नाम की लागो, उटा कौन व्यंजन कहत रहो तो कभी सर उटा के उच्छिप्त व्यंजन कहत रहो, है ना। यहाँ तक हमें देख, ठीक। तो अबरी देख, है ना, इटा जे हटा दियल गेलो मूर्धन्य तो ओकर जगह में कोकर प्रयोग होबो हो, तो अबरी देख बता दी है जे हटा देलो ना मूर्धन्य ओकर जगह में कोकर प्रयोग होबो हो, तो ध्यान से देख, ठीक हो। जैसे देख मूर्धन्य के खट्टा भाषा से हटा दियल गेलो तो एकर जगह में प्रयोग होबित रहो दंतन्य के, है ना। मूर्धन्य के जगह कोकर प्रयोग होबित रहो तो कबे दंतन्य के, ठीक। मूर्धन्य के जगह कोकर प्रयोग होबित रहो दंतन्य के। मूर्धन्य के खट्टा भाषा से हटा देलो ओकर भाग पर जगह प्रयोग होबित रहो दंतन्य के। आप तो कुछ जैसे देख, ठीक, जैसे, है ना, खट्टा भाषा में ऐसा लिखो जैसे, ठीक। जैसे देख सबसे पहले उदाहरण ले हम बाण, ठीक। उदाहरण की ले हो बाण, देख इटा हिंदी भाषा से जब एकर हमें खट्टा करबो की करबो खट्टा भाषा में लिखबो तखन इटा के हमें कैसन लिखबो। देख पहले ब रहतो क ख में, ठीक, तो ब के बोये रहतो, है ना, और आकार के आकारी रहतो। अब देखे ई not ई तो हट गेलो तो ई not ई के जगह हमें मतलब मूर्धन्य के जगह की प्रयोग करबो दंतन्य, तो दंतन्य के यहाँ लिख दे। तो देख बाण भेग ऐसा, है ना, हिंदी में बाण ऐसा, खट्टा भाषा में बाण ऐसा, देख रही ना। मूर्धन्य के जगह कोकर प्रयोग करबी दंतन्य के, तो तोर से परीक्षा में क्वेश्चन एतो खट्टा भाषा में मूर्धन्य के जगह कौन व्यंजन के प्रयोग होइत रहो तो आंसर देबे दंतन्य व्यंजन के प्रयोग होइत रहो, कोकर होइत रहो दंतन्य के। एक जैसे देख लो, दूसरा जैसे देख, ठीक हो, दूसरा जैसे देख प्राण, की कहबो प्राण, है ना। तो प्राण के जखन हम खोट्ठा में लिखबो तखन ऐसा लिखबो दे, ठीक, खोट्ठा में लिखबो तो प भे गेलो है ना। तो प के रो तो प। अब देख प में यहाँ रो ना, तो ई रो टी के प्रयोग हवे रो पूरा पूरी खोट्ठा भाषा में, ठीक। रो टी के प्रयोग की हवे रो खोट्ठा भाषा में पूरा पूरी हवे रो, ठीक है। लेकिन यहाँ आकार देलो ना, तो हमहू एगो आकार दे दियो, ठीक हो भई गेलो है ना, आकार दे दिलियो। और यहाँ न हो तो ई नौ टी के जगह प्रयोग हमें करबो मूर्धन्य के जगह में दंतन्न का प्रयोग करबो। तो हिंदी में लिखबो तो प्राण है नहीं, और खोट्ठा में वैसे तो पारण, तो हमर पारण लागे, ठीक, की लागत हमर पारण लागे, ठीक है। तो हमर प्राण लागे, तो हमर पारण लागे, तो हमर बाण लागे, मतलब हमर बाण है, ठीक हो, प्राण पारण, इटा भए गेलो खोट्ठा भाषा में। तो हम यहाँ से देख लियो खोट्ठा भाषा के टोठो वर्ग में, टोठो वर्ग में एगो हटवेल गेलो मूर्धन्य, तो अकर जगह में कोकर प्रयोग होतो ना, ओकर जगह ले लेलो दंतन्न। तो इटा के इंग्लिश में सब्स्टिट्यूशन भी कह सकल है, की कहते रहे सब्स्टिट्यूशन। ऐसा तो आईपीएल में भी देखल एगो खिलाड़ी बाहर जाए तो दूसरा खिलाड़ी अंदर आवित रहो, ठीक हो, और इनपुट आउटपुट सब सुटना आवित रहो उसने। तो है गेलो दंतन्न, मूर्धन्य जितो बाहर और दंतन्न इतो अंदर, कहाँ ना खोट्ठा भाषा में। जैसे में देख ले बाण भे गेलो, बाण में यहाँ हो मूर्धन्य, एकर जगह में आ गेलो दंतन्न। प्राण में हो मूर्धन्य, एकर जगह में आ गेलो दंतन्न, ठीक हो। एकरा में दूगो नया चीज जोड़ल गेलो, की जोड़ल गेलो तो कबे सर तलबिंदु वाला डो और तलबिंदु वाला ढो। तो पहले से हम लोग पांच गो में एगो हट गेलो, तो कई गो बचलो चार गो, चार गो में दूगो नया जोड़ गेलो तो हो गेलो सब मिला के छह गो, के गो हो गेलो छह गो। तो यहाँ तक हमें देख क ख वर्ग देख लेलियो, क ख वर्ग देख लेलियो, च छ वर्ग देख लेलियो। क ख में तो कई गो भेलो है ना, तो क वर्ग में कबे सर पांच चार गो हलो, कई गो हलो चार गो। च वर्ग में कई गो हलो तो कबे सर छह गो भेलो, नहीं पांच गो हलो, ठीक है। एकर में एको हटलो ना एको बढ़लो ना। ट वर्ग में कहलो कई गो हलो तो कबे सर छह गो भेलो। अब देख एगो एक नंबर रह गेलो, दू नंबर रह गेलो, तीन नंबर रह गेलो, अब एक चार नंबर, चार नंबर में आवित रहो तो वर्ग, की आवित रहो तो वर्ग। अब तो वर्ग में देख की आवित रहो, पहले तो से तोता, थ से थर्मस, the से दवात, ध से धनुष और दंतन से नट। तो एकर में एको हटवल ना गेलो और एको जोड़ल ना गेलो है ना। एकल में ना ते एको हटवाइलो ना ते एको जोड़ल हो। तो में वर्ग में तो भी रहतो, थ भी रहतो, the भी रहतो, ध भी रहतो और न भी रहतो। तो मतलब कई गो भे गेलो देख पांच गो हलो, तेकर में पांचों के पांचों खट्टा भाषा में रहतो, ठीक। तो चार नंबर में तो वर्ग देख लेली, एकर में पांच के पांचों रहतो। अब देख पांच नंबर में, अब तो तक की होत पो वर्ग है ना, पो वर्ग देख, ठीक। तो पो वर्ग में तो जाके पो भी रहतो, प भी रहतो, ब भी रहतो, भ भी रहतो और म भी रहतो, मतलब एकरो में सभे रहतो, पांच के पांचों एकरो में रहतो है ना। देख प वर्ग में प भी रहतो, फ भी रहतो, ब भी रहतो, भ भी रहतो और म भी रहतो। प से पापावो रहतो, फ से फुफावो रहतो, ब से बाबावो रहतो और भ से भाभी भी रहतो और म से मायू रहतो, सोभे रहतो प वर्ग, ठीक है। मतलब पूरा परिवार रहतो, एकर में ना तो कोनो हटवल गेलो और ना तो कोनो जोड़ल गेलो, ठीक हो। तीटा में कई गो भे गेलो पांच गो, कई गो पांच गो। तो देख पांचवा नंबर में देख लियो प वर्ग, एकर में पांचों के पांचों हो, ठीक हो। तो वर्ग में भी ना कोकरो हटवल गेलो ना कोकरो जोड़ल गेलो, और प वर्ग में भी ना कोकरो हटवल गेलो ना कोकरो जोड़ल गेलो। अब देख छठा, ठीक, हमर ख्याल से छठा लंबा होए वाला हो, से खातिर यहाँ मिटाए देंगे छठा टके। है ना, ठीक। देख छठा वर्ग, कौन सा वर्ग? छठा वर्ग। छठा वर्ग तो कह सकल हो है ना, ठीक। छठा वर्ग में तो भे गेलो your वाला वर्ग, ठीक। कौन सा? Your वाला वर्ग। एकर में देख यो आवित रहो, रो आवित रहो, लो आवित रहो, वो आवित रहो और ताली आवित रहो, ठीक। यो वर्ग में कौन आयतो? कबे सर यो आयतो, रो आयतो, लो आयतो, वो आयतो, ताली आयतो। एकर में से देख य के, ठीक, य के और वो के, य और व के याद रखिए, ठीक हो। य आर व के है ना, ठीक। अब सुन, एकरा तो खोरठा भाषा से हटा दियल गेलो है ना, ताली वर्ष के खोरठा भाषा से हटा दियल गेलो। आर य आर व के है ना, य आर व के बदले में प्रयोग होइत रहो, तो यहाँ लिख दे, ठीक। पहले कई गो भई गेलो तो देख एकर में है ना, एगो दूगो तीन गो चार गो, ठीक। ताली वर्ष हट गेलो, ठीक। ताली वर्ष की भई गेलो, हट गेलो। तो देख य, ठीक, एगो य है ना, एकरा हमें की करले अंतसिया, ठीक। य के की कहते रहो, दोसर नाम लगो अंतसिया है ना, य के की नाम लगो अंतसिया, ठीक। अंतसिया य है ना, अंतसिया य, य आर व, ठीक, य आर व, ठीक। य आर व का प्रयोग, ठीक। य आर व ओकरा ओकरा एगो य आर एगो व, ताली पर से हटाइए देल गेलो, याद रखिए। एगो य आर व का प्रयोग बदल के होता है, की होइत रहो, बदल बदल के होता है, ठीक है, होता है। आप तो कहने सब कैसा बदल के होता है ना। य और व का प्रयोग बदल के होता है। तो सबसे पहले नंबर 1 में देख य है ना, य के जगह में तीन गो प्रयोग बदल जाते रहो। एगो तो य के जगह में य खुद रहतो, ठीक, य के जगह में एगो य खुद रहतो, और एगो तो कह सकल है या, ठीक, एगो या और नहीं तो या ऐसा, ठीक। य के जगह में इला बदल के प्रयोग होइत रहो। और एगो य टी के कभी कभी जो भी लिखतो, ठीक, य टी के कभी कभी जो भी लिखतो। तो य के जगह में प्रयोग बदल के की होइत रहो है ना, एकरा अंतसिया भी कहत रहो है ना, या भी कहत रहो। तो अंतसिया के जगह में बदल के की हतो, तो एगो अंतसिया हतो और एगो ऐसन इया और एगो इया है ना। अंतसिया के जगह में और कखनो कखनो ज के भी प्रयोग होइत रहो, मतलब ये तीनों के प्रयोग होइत रहो इया के जगह में। एगो इया हतो, एगो अंतसिया हतो, नहीं अंतसिया के जगह में एगो इया भी, इया मतलब य भी रहतो, इया भी हतो, इया भी हतो और ज भी हतो। अब तो हमें कुछ जैसे दिखाई दियो है ना, की दिखाई दियो जैसे में, ठीक। तो कुछ हम जैसे ले लियो, खोरठा भाषा में जैसे ऐसा लिखबो, ठीक। सबसे पहले नंबर 1 पे लियो याद, ठीक। नंबर 1 पे की लियो याद, याद तेरी आती है मुझे तड़पाती है ना। तो याद के खोरठा भाषा में कैसा लिखबी है ना, याद के खोरठा भाषा में कैसा लिखबे, ठीक। लाइट के प्रॉब्लम हो लागल ना, मौसम चेंज हो, ठीक। तो देख य के खोरठा भाषा में कैसा लिखबी, य के जगह में प्रयोग होतो देख ईटा होता है, ईटा दुइयो में से कोनोटा लिख सकल है, तो हम पहले ईटा लिखे। देख य के जगह में या, ठीक, य के जगह में या और दो, ई भए गेलो त याद खोरठा भाषा में, याद तेरी आती है। एगो भए गेलो ईटा लिख दियो। अब एठन नहीं लिख सकल है, देखी ई या टी लिखबो, हम एकर आ लगा देलियो और दो याद, ईटा भए गेलो त खोरठा भाषा में है ना, याद भी। देख य के जगह में की कहली, तीन गो प्रयोग होतो, एगो य मतलब एकरा ते अंतसिया भी कह सकल है ना, तो य या याद या फिर ज के प्रयोग। तो पहले एगो देख लियो दो के जगह में, तो खोरठा भाषा में याद की कैसे लिखो, ऐसा याद ईटा के प्रयोग कर लियो है ना। देखी अब आ के प्रयोग करबो तो याद, आरो ऐसा एग्जांपल लियो, ठीक। याद दे गेलो। अभी देख प्रयोग है ना, जैसा याद है प्रयोग लिखा लियो, 2 नंबर में लियो प्रयोग, पर जमे का योग प्रयोग। तो देख खोरठा भाषा में एकरा कैसन करबो, ठीक, खोरठा भाषा में एकरा हमें कैसन लिखबो। तो देख पहले प हो तो कबे सर प तो रहबे करतो है ना, ई रोटी के बारे में बताल नहीं हो, लेकिन बतेबो तो याद रखे यहाँ पे जो ऐसा रो लिखल हो तो एकरा पूरा रो लिखबो है ना, देख लो पर। अब य हो, ठीक, अब की हो य, तो य के जगह में हमें ज का भी प्रयोग करबो, ठीक। य के जगह में कोकर प्रयोग करबो, ज के, तो ज भए गेलो और ज में ओकार और ग प्रयोग, ठीक। तो खोरठा भाषा में प्रयोग ऐसा लिखे तो है ना, पर योग प्रयोग खोरठा भाषा में प्रयोग, ठीक है गेलो। आप एक तीसरा उदाहरण ले लियो, यदि, की ले लियो यदि है ना, ऐसे हमें बहुत ना पड़े यदि यदि यदि, ठीक है। तीटा हमें जखन खोरठा में जखन अनुवाद करबो ना तखन कैसा लिखो दे, पहले य है गेलो, ठीक, की है गेलो य, य टी बनि जेतो ज, य टी की बनि जेतो ज, और ज में दीर्घी हो ना तो लिख देबो जदि। ठीक, की लिखबो जदि, ऐसा न लिख सकलियो। एकर बाद पटना भाषा बांग्ला भाषा के भी प्रभाव में आबैत रहो, तो जखन बांग्ला भाषा के प्रभाव भऽ जेतौ तखन एतो बनि जेतौ जोदी। ठीक, की बनि जेतौ जोदी, है ना। ठीक, शुरू वीडियो में बता लेलिए कि खोरठा भाषा में बांग्ला भाषा के भी प्रभाव मिलैत रहो, तो हो यदि तो बनि जेतौ जोदी, मतलब जोकार के मात्र लागि गेलो तो बांग्ला भाषा के प्रभाव आबि गेलो। ठीक है, तो अब देख तोरा अपन अनुसार, है ना, अपन अनुसार खोरठा भाषा में सेट करल हबैत रहो कि तोरा पढ़ के समझे हतो कि ज लगेबो ना य लगेबो ना याटा लगेबो, तो खोरठा भाषा जखन बोलबे तखन अपने पता चल जेतो। यदि यदि कहत रहे मतलब जोदी जोदी कहत रहे, तो जोदी ज से स्टार्ट आयल रहलो, इगला तो लगेबो ना, से खातिर भए गेलो जोदी। ठीक है, जदी या फिर जोदी। ठीक, तो यहाँ तक हम देख लीजिए। अभी हमें आरो उदाहरण देखियो, तो यहाँ जगह ना हो से यहाँ लिख दियो। ठीक, कई उदाहरण ले लियो, 1 2 3 गो याद ले लियो, प्रयोग ले लियो, यदि ले लियो। ठीक है, अब एक योग ले ले, योग मतलब की होत है खोरठा भाषा में जोड़, नहीं गणित में की होत है जोड़, है ना। तो देख योग हो, है ना, योग हो। ठीक है, तो यटी बन जेतो जोग, यटी के बन जेतो जोग, और ओकार के ओकार ग, योग के बन जेतो जोग, योग की बन जेतो जखी। यहाँ पे यो हलो ओकर जगह में भए गेलो ज। ओकर बाद देखते जाके देख ले संजोग, की ले ले संजोग, है ना। देख संजोग हो तो हमें की लिखो, ज से स्टार्ट होतो संजोग, है ना, किस स्टार्ट होतो संजोग, तो सौ लिखबो, है ना। आप य के जगह वही तो जब ओकर जोग जोग संजोग। ठीक, संयोग टाके की भए गेलो संजोग, है ना, संयोग टाके संजोग। और भी एग्जांपल ले सकलियो। अरे कुछ और उदाहरण देख ले ले। ठीक, जैसे भए गेलो समय, की भए गेलो तोर समय, है ना। तो देख 100 के 100 भए गेलो, म के म भए गेलो। अब देख यहाँ पे य होना, य के जगह में ई भी हतो। ठीक, ई के जगह में, है ना, ई के जगह में, य के जगह में ई भी हतो, की हतो तब भए गेलो तो जाके इटा समय, है ना, की भए गेलो तो जाके समय। एकर बाद देख सीआर, ठीक, की ले ले मान ले सीआर, सी या में कर यार सीआर। ठीक, देख तो सीआर के जगह हम खोरठा भाषा में प्रयोग करबो तो देख सीआर के कैसा लिख सकलिए, एगो सी का सी, है ना, यो आ गेलो, तो इया के जगह में देख हम ये दियो लिख सकलिए, इटा भी लिख सकलिए और इटा भी लिख सकलियो। ठीक हो, तो देख इटा लिखिए सी भए गेलो तो आर भए गेलो सीआर, सीआर कुकुर नहीं कहते रहे। ओकर बाद देख ऐसा भी लिख सकल है सी आर। ठीक, सी आर भए गेलो, एकर भी या लागि तो सी आर। ठीक, की भए गेलो तोर जाके सी आर, है ना। तो ऐसा भी लिख सकलियो, देखी सी हो तो सी लिख लियो, एकर जगह में देख या लागित रहो कि नहीं, ये आपका में हर्सी, हर्सी के मात्रा के जगह तो हर्सी लाग चुकल हो, तो पहले are लगा देबे, की लगा देबे, यहाँ एकर जगह में आ लगा देबे, और पहले से होते गेलो सी आर, मतलब या के जगह में लाग गेलो तो are. ओकर बाद देख आरे पर या के जगह में लाग गेलो या ये रहलो। ठीक है, मतलब ईटा लगेलियो, ईटा लगेलियो, ई बट्टा लगेलियो। तो यहाँ हमें देख लियो कि खोरठा भाषा में या के प्रयोग के जगह की हवित रहो से। अबरी देखो रो व के जगह नंबर 2, तो यहाँ जे जे नोट नहीं कर ले नोट कर ले, अबरी हमें मैटर बताइयो। ठीक, ठीक, तो आगू देख अभी नंबर 2 में। ठीक, नंबर 2 में व के प्रयोग की देखो, व के प्रयोग, व के प्रयोग में भी 3 गो हवैत रहो। ठीक, की हवैत रहो, 3 गो हवैत रहो। सबसे पहले व के जगह में कखनो ब के प्रयोग हतो, ठीक, और कखनो व के प्रयोग हतो, और कखनो तोर जाके ओ के प्रयोग हतो। ठीक, व के जगह में की प्रयोग हतो, तो व के में जगह में बो के प्रयोग हतो, व के प्रयोग हतो, और ओ के प्रयोग हतो एकर बदले में। अब एक कुछ हम जैसे ले ले हो, ठीक, की ले ले हो जैसे, ताकि तोहनी का अच्छा से और समझ में तो। इटा तो हिंदी में लिखे रहियो, फट्ठा में लिखबो जैसे। ठीक, देख ज ई से, फट्ठा में जैसे। उदाहरण ले ले, जैसे वजन की ले लियो, एक नंबर में वजन, है ना। एकरा जब हम इकट्ठा करबो की करबो, इकट्ठा इकट्ठा, ठीक है। देख तो व के जगह में कभी व भी लिखे तो, कभी ब भी लिखे तो, कभी व भी लिखे तो यहाँ गेलो वजन, ठीक। पहले हम एट लगे बता, ठीक, व के जगह में एट लगे, व में ओकर वो हो गेलो। अब देख ज न, ठीक, वजन। अब नहीं तो अब हम चाहे तो ब भी लगा सकलियो, की लगा सकलियो ब, तो ब में ओकर बो ज न, वजन, ठीक है। की गेलो ओका तो ना लगेबो, ऐसा गलत है गेलो, वजन हो तो खाली, ठीक, मतलब कि वो अच्छा यहाँ तो ओका ना हो ना, व के जगह में की लगेबो ब, तो ब ज न, वजन, ठीक। वजन के पट्टा भाषा में वजन भी लिख सकलियो, वजन वजन, और नहीं तो वजन। उसने ले ले आरो एग्जांपल वकील, ठीक, की ले ले नंबर 2 में वकील, है ना, व कमे हर्षी की ल, की भई गेलो वकील, है ना। और एकर में हर्षी ना आवे तो दुर्गी आवे, ठीक है गेलो व कमे हर्षी कमे दुर्गी की ल, वकील। वकील के जगह फट्ठा में लिखबो, कैसा लिखबो, फट्ठा में, है ना। तो देख पहले व के जगह में ब हतो, व हतो, ओ हतो, ठीक हो। तो देख वकील हतो ना, व होय तो ओ भई गेलो, की भई गेलो देख ओ, ठीक है। मतलब व के जगह में प्रयोग होतो व, और कील अकील पहले से हो तो भई गेलो वकील, की भई गेलो वकील, है ना, ऐसा भई गेलो वकील। अब तीसरा में ले लिए मान ले कौवा, ठीक, की ले लिया कौवा, को वो में करवा कौवा, ठीक। तो कौवा ऐसा भई गेलो, है ना, कौवा। तो पहले क तो रहबे करतो, पट्ठा भाषा में क रहबे करतो, ठीक है। अब देख ओकार, है ना, ओकार, तो एकर में हमें उ लगाए देबो, की लगाए देबो उ, ठीक, की लगाए देबो ओकार हो ना एकर में, तो लगाए देबो उ। और लास्ट में देख यहाँ है गेलो व, है गेलो व के जगह में प्रयोग होतो अ, ठीक, ये है गेलो वा, कौवा, की भई गेलो एटा तर जाके कौवा, है ना। ऐसा भी एकरा लिख सकलियो। आप देखिए देख पहले तो भई गेलो क, पहले की भई गेलो तो जाके क, अबरी उ ना, एकर जगह में चेंज होतो, यहाँ आ लगा लियो, अब लगा देबो बा, तो भई गेलो कौवा, ठीक। ब के जगह में कभी ब लागलो और कभी आ लागलो, कौवा, है ना। देखी एक बेर ब लगेलियो और एक बेर व लगेलियो, कौवा, तीन गो भई गेलो। अब जैसे मान ले ले नौवा, की ले ले 3 नंबर में, 4 नंबर में ले ले मान ले नौवा, ठीक। नौवा ठाकुर हमें ना कितरे, नौवा हरे किधर, नौवा ब्राह्मण, ठीक हो, की ले ले नौवा डबल ओकर, तो 9 के 9 रहलो, है ना, 9 के 9 रहलो, ओकार के जगह में लाग गेलो उ, ठीक, ओकार के जगह में उ। अब देख यहाँ पे वो होना, ठीक, वो के जगह में लागतो तो जाके वाह, नौवा, मतलब ई वाला एक बार वो के जगह में वो भी रहतो, ऐसा नहीं कि पूरा बदल देतो, ठीक है। वो के जगह में वो भी रहतो, वो भी रहतो, ओ भी रहतो, तो हमें यहाँ पे ओ देखे लियो और वो देखे लियो, यहाँ पे नौवा ऐसा होता, नौ उ हमें करवा नौवा, है ना। अब तो एकरा ऐसा भी लिख सकल है, नौ उ वो में करवा नौवा, ठीक, ऐसा भी सही हो, ऐसा भी सही, दोनों में से थोड़ा जैसा मन करूँ ऐसा भी लिख सकल है ना। तो यहाँ पे आप हमें देख लियो, यहाँ से आज हमें देख लियो कि खोट्ठा भाषा में रोल तक देख लियो। अब मुद्दन से दन सके नेक्स्ट वीडियो में देखो, ठीक हो। तो वीडियो के समझ में अच्छा से देख ले, समझ ले, आगू दिखा तरह बहुत काम है, तो खासकर टीचर या फिर झारखंड के जितना कॉम्पिटिशन एग्जाम हो सब में तोरा कहीं ना कहीं देखने मिलता काम है, ठीक हो। तब तक के लिए वीडियो में बने रहो। टाटा, नमस्कार, bye bye, have a good day, thank you for watching my channel.